लेकिन राजा। हाँ। हम तुमसे जो कहें वो है सुनो। का? कतनइयां के जो जैसो रहत वो दूसरे को भी ओसो ही समझत। और का? हाँ, लेकिन तुम ऐसे हो, लेकिन हम बहुत अच्छे हैं, काहे? हाय हाय, तुम अच्छियां हो। कि राजा तुम घाई में नैया। अच्छा। आओ, तुम इतने बड़े लूला हो। आवाज बढ़ाओ इन मॉनिटर की आगे की। कतनइयां के लिम्का पिए ना कोको कोला और जयसिंह राजा पक्को लूला नंबर 1 को। वो कह रहा तो कि हम लूला हैं। ए और संगे। अच्छा। का है? वाओ। लेकिन सुनो कि राजा तुम घाई में नैया, सो मोए नाहक आँख दिखा रहे। राजा तुम घाई में नैया, मोए नाहक आँख दिखा रहे। ए राजा। हाँ। राजा तुम घाई में नैया, राजा तुम घाई में नैया, सो मोए नाहक आँख दिखा रहे। राजा तुम घाई में नैया, मोए नाहक आँख दिखा रहे। ऐसी ही है। हम जाके है। हाँ। ये जो माइक खींच के धर लिए होते हैं, हम जा कह रहे। का कह रहे? तुम का गोरी इंद्र परी हो। हाँ, लग नहीं रहा तुम्हें कितनी अच्छी लगत, परी की घाई लगत बिल्कुल। तुम का गोरी इंद्र परी हो, हड़िया की ऐसी तरी धरी हो। तुम का गोरी इंद्र परी हो, हड़िया की ऐसी तरी धरी हो। जा कह रहे हम। हाँ। तुम्हें हम किते से लग रहे हड़िया के सी तरी, भक्क धरी गोरी नारी सुंदर। अरे, वो तो क्रीम ही लगाया ही। हैं, इतनी लगाया क्रीम। और का? लेकिन सुनो। हाँ। अरे रात दिना तुम जेई सोचत हमारे बारे में। और का? अरे रात दिना तुम जेई सोचत, बात किते की किते लो पहुंचत, बात किते की किते लो पहुंचत। और सुन रहे? हाँ। सही में हम तुम्हें जितनो प्यार करत। अच्छा। तो इतनो हमने काऊ को भी नहीं करो हुज्जे। सही बताओ। सही में। हम जा कह रहे। हाँ। हम ही। अरे ते हैं पक्की काम बिगाड़न। अरे ते हैं पक्की काम बिगाड़न। और तोसी नैया और, तोसी नैया और गमारन, तोसी नैया और गमारन। हम जा कह रहे राजा। हाँ। हम तो तुमसे प्यार से पेश आ रहे, तुम गमारन बना रहे हमारे और का? और फिर हम जोन बनाए सो फिर मर जाओ तई। हम तो बना लो तो फिर हम भी तो हना है। सुनो पहले काय। अरे रात दिना तुम जेई सोचत, बात किते की किते लो पहुंचत, बात किते की किते लो पहुंचत। और तुम्हें ऐसे ही हला हला के हाथन से। का? वो। का वो? बता रहे हम काय? हाँ। ऐसे ही मन ने तुम्हें काय? अरे राजा तो डूबे रत शक में। जी हम पे इतनो शक करत के ऊ भगवान है, कि तुम भग नहीं जावे हमारी लुगाई। जी जा जानत कि जैसी हम भगत फिर रहे ना है माए, सो ऐसे ही जिया है, जिया फिर रही भगत। सुनो। अरे राजा तो डूबे रत शक में और अरे मूड खराब करत नाहक में, मूड खराब करत नाहक में। और राजा, हाँ। यही में घरवाई की टेंशन में जी ऐसे ही हो गए। सही में हमारे इतनी अच्छी हती राजा, मती दली, लेकिन अबे इन्हें मत है, अबे देखो तुमने हम देखो नहीं इन्हें हमारी टेंशन लगी रहती है, ऐसो नहीं हुई कि हम कऊ और के संगे भग जावे काए। अरे राजा तो डूबे रत शक में और मूड खराब करत नाहक में, मूड खराब करत नाहक में। और राजा। और ये लड़की के बड़े भैया अशोक नाथ, ग्राम सांगा, इनकी ओर से आए हैं 50 रुपया। बहुत बहुत धन्यवाद। और सुनो। हाँ। अरे लगन लगे पतरैया को। तो। अच्छा। आओ, इनसे अब कह दो कि घंटा हलाओ, सो जे घंटा लो नहीं हला पाउत हैं। तुम यहाँ हला रहे हैं। हम का हो हला, तुम पनो खुद ही हलाओ, हम तो पनो हलाएं। सुनो, अरे लगन लगे पतरैया, अरे लगन लगे पतरैया, सो मोए नाहक आँख दिखा रहे, राजा तुम खाई में नैया, मोए नाहक आँख दिखा रहे। हाँ, तुम पने अरे हमसे कत्ते नन्ना कक्कू के माही धरी है पक्की ओ चक्कू। नन्ना कक्कू कह रहे थे हम। हम कछु के नहीं रहे अब। अरे कह रहे ते जा नन्ना कक्कू, माही तो है बहुत ओ चक्कू, माही तो है बहुत ओ चक्कू। अगर तुमने हमसे ओ चक्कू कही सो हमने उते फेंके तुम्हारे लाने। का पकड़ के फेंको? तुम ये धरी ऐसा लोला, हम नोई है सुनी। विक्रमनाथ सांगा इसी गीत पर 100 रुपया दे रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। अरे कह रहे ते जा नन्ना कक्कू, माही धरी है बहुत ओ चक्कू, माही धरी है बहुत ओ चक्कू। आई समझ में? और का कह रहे थे? और वे जा कह रहे थे। का कह रहे थे? माही तुम तो बहुत छरी हो। ए। माही तुम तो बहुत छरी हो, हड़िया कैसी तरी धरी हो। माही तुम तो बहुत छरी हो, हड़िया कैसी तरी धरी हो। ए। जय हो। क्या बात है? अबे फूटे पटाखा। लेकिन सुनो, हाँ। तुम्हारी तो ऐसी है कि हाड़न में नहीं है दम और कुश्ती लड़ेंगे हम। अच्छा। आओ, तुम्हारी ऐसी है, लेकिन सुनो। भली दम नहीं होए हाड़ में। हाँ। लेकिन हम करिश्मा दिखा दे पहाड़ में। ओ तो यो ऐसी मन ने तुम्हें ऐसी लोक लोक के सुनी। हाँ। लेकिन जागो हम तुम्हारे संगे रह रहे, सो तुम्हारे जैसे हम लोला की निभा रहे। और कौन होती सो भग जाती तुम। एक दिन आज मेला में गई थी, वहाँ से आगे कल नहीं, दाऊ साहब मोड़ा ही मोड़ा रह गओ। हमने की को लुआ गई थी का? हट! मतलब मेला में तो रह नहीं गओ तो। मोड़ी मोड़ा रह गओ, ओ राम ना हिर गयो। अरे रह नहीं गओ तो तई। मैं रह गओ तो मेला में। अच्छा। तम लुआ गई थी संग। हम और कछु समझी। काहे कि तुम जैसन को कबहू नहीं रह सकत। अरे हम नहीं, तुम और कोई को लुआ गई थी तो मेला में रह गओ तो। कह रहा हम नहीं, उन्हें फुल कॉन्फिडेंस है कि हम नहीं रह सकत। काय? का तुम तो लूला धरी, तुम कैसे रह जे? अरे ऐसी कैसी चढ़ गई जवानी। हाँ। अरे ऐसी कैसी चढ़ गई जवानी, तुम तो धरी भारी सन्नानी, तुम तो धरी हो सन्नानी। हाँ। हम जा कह रहे? का कह रहे? तुम भगी के या फिर करी हो? अबे हम दुइयन में नहीं आउत। तुम ब्याई या फिर करी हो? कोनो भी नहीं आवे तो। ब्याई न करिया। हाँ, हाँ। तुम ब्याई या फिर करी हो, हड़िया कैसी तरी धरी हो, हमका गोरी इंद्र परी हो, हड़िया कैसी तरी धरी हो। लेकिन सुनो, अगर तुम में दम हुई तो ठीक है, नहीं तो फिर इनकी संगे करा ले भी आओ जी। हाँ, इनकी संगे करा लो भैया, कैमरा के आगे से एक तरफ हो जाओ। थोड़ा भैया साइड में हो जाओ आप। लेकिन सुनो हमारी काय। हाँ। अरे जाको और के संग भगी ना। अच्छा। हाओ, जाको तुम्हारे कुल की निभा रहे। अच्छा। हाओ। अरे जाको और के संग भगी ना, और इतनी का तन शर्म लगी ना, इतनी का तन शर्म लगी ना। और राजा, हाँ। तुमने ऐसे ही अत्त दो तो फिर हम भग जाएं, सांस उनका घोलेंगे, फिर तुम ऐसे ही फिर क्यों? अच्छा। आओ। अरे जाको और के संग भगी ना, और इतनी का तन शर्म लगी ना, इतनी का तन शर्म लगी ना। तुमसे कह रहे थे कक्कू नन्ना, हाँ। लेकिन हमें सुनो। काय? अरे बात तुम्हारी मोखो आखिरी। अच्छा। और भग जे कंडा काढ़ के ठठरी, भग जे कंडा काढ़ के ठठरी। ए राजा। लड़ रही हमसे ठाड़ी ठाड़ी। हाँ। अरे लड़ रही हमसे ठाड़ी ठाड़ी। तुमसे अच्छो देखो वो बब्बा लग रहा होगी। हमें दिखा रही बेन की का? साड़ी। पहन लो सो, भैया तुम। बेन की साड़ी है, तब साड़ी यही में अच्छी लगती आओ। काय? हैं? अरे हमसे लड़ रही ठाड़ी ठाड़ी, पेरे फिर रही बेन की साड़ी, पेरे फिर रही बेन की साड़ी। सुनो। तोरे संतरा गोला गो। बोला। और कछु बन, अला भल्लू वो कछु कर लू। तम कर लो। हम तो कर ही रहे, सुनो। सुनो। अरे बात तुम्हारी मोखो आखिरी, और भग जे कंडा काढ़ के ठठरी। कड़ जाए अब्बई बैग उठा के। सुनो हमाई। कड़ जाए अब्बई बैग उठा के। ए। ओ मायके में रहिए मताई। ए, ढंग से बोलो, सुनी। मताई नो जाके। हाँ, हम अब अरे मायके में रहिए मताई नो जाके, मायके में रहिए मताई नो जाके। कड़ जाए अब्बई बैग उठा के। हट! हट! फिर तो और मायके में रहिए, मताई न राखे। सुनो। न जाए अब भाई बैग उठा के, मायके में रहिए, मताई न जाके। हम तुम्हें सही में ऐसी धुएं पे जाना तो हमारा नाव का है। हैं। सुनो। का? अरे थाम लो और की बैयाँ। अगर तुम्हें हम नहीं पोसात तो ऐसो कर लो, हम और काऊ को कर लें। हमें बुरई लग गई गारी की, मान जा गोरी। हमें बहुत बुरई लगी, तुमने गारी दई, हमसे ठटरी-कंडा कही। ये जगह अच्छी है कही थी तो और बुरई कने थी। हैं? सुनो, अरे थाम लो और की बैयाँ, अरे थाम लो और की बैयाँ, सो मोए नाहक आँख दिखा रहे, राजा तुम खाई में नैया, मोए नाहक आँख दिखा रहे। और सुनो। हाँ। जा कहो कि हम तुमसे अच्छे से बोल रहे, नहीं तो तुम्हें तो चटनियाँ करने थी। अच्छा। आओ, चटनी पीसत दी कहूँ, तुम्हारे बस की है ही नहीं है। तुम क्या जानो, बंदर क्या जाने अदरक का स्वाद, छी। बंदरिया जानत केरा को स्वाद। केरा हम खाते ही नहीं है। लेकिन सुनो, अरे राजा तुम्हारी फूटे आंखें। अच्छा। आओ। और हम सोई तुम्हारी पटा लें। पटा लो। आंतें, आंतें पटा लें। अच्छा, पटा लो, हम कहते हैं, आओ तो लिखवा दो। कोमल भैया होते कितना मजा आ रहा। तुम भूल गए कि हमारा नाम माही मासूम है। अरे यार, तो कहूँ से सपोर्ट तो करूँ करे। लेकिन सुनो, अरे राजा तुम्हारी फूटे आंखें। हम सोई तुम्हारी पटा लें। हट! मरिया जा रहा है बिल्कुल। पटा देखो। मुंह में हाथ डाल के यहाँ तक खींच ले हम। हमें जाना फिर। अरे राजा तुम्हारी फूटे आंखें। और सुनो। मनोज, मनोज, ठीक है। तुम्हारा भैया। और अपनी सोना काऊ खो राखें। कोनो खो नहीं राखें। कोनो खो राखें, सही में तुम्हें बहुत चाहूँ हम। क्या जनन हो राखें? एक खो नहीं राखें। आओ। आओ। अज्जू भज्जू राखें दलुआ। मर जा। अज्जू भज्जू राखें दलुआ, कुलुआ मुलुआ संगे कलुआ, कुलुआ मुलुआ संगे कलुआ। कितने के कलुआ मलुआ? हैं? आओ। हमें पतो है कि हमें सो पतो है तुम्हारो। अज्जू भज्जू राखें दलुआ, कुलुआ मुलुआ संगे कलुआ, कुलुआ मुलुआ संगे कलुआ। सुनो हमारी। हाँ। अरे राजा तुम्हारी फूटे आंखें। हम सोई तुम्हारी पटा लें आंतें। अरे यार, कितना बेकार हो तुम। हैं? आओ। अपनी सो सुनो हमारी, सो अपनी सोना काऊ खो राखे, अपनी सोना काऊ खो राखे। राजा। हाँ। अरे श्री कमल तुम लग गए कै में। सुन रहे? कै में, पता नहीं कौन ने तुम्हें सिखा दओ। अरे श्री कमल तुम लग गए कै में, और नैया सार तुम्हें लो रै में, नैया सार तुम्हें लो रै में। और सुनो। हाँ। अरे चल रही ज्यादा उगैया, तुम हम पे ज्यादा लक्षण नहीं लगाओ, सुनी, हम तुम्हें बहुत चाहूत वास्तव में। सही में? हाँ, काहे कि हम जो कछु हैं सो तुम्हारी कृपा है। हम मिस you. हाँ। मर गए का हम मिस you कही जा, जाबे के बाद या खत्म होबे के बाद। I love you. अब अच्छी लगी हमारा। सुनो। I love you to पुर। जो गया। जी आवाजें आती हैं बाद में। क्या कोमल? लेकिन सुनो, अरे चल रही ज्यादा उंगइयां, मोए ना